आप सभी दर्शकों को नमस्कार, छोटे बच्चों को ढेर सारा प्यार और आशीर्वाद और बुजुर्गों के चरण स्पर्श। भाई, कल एक शॉर्ट मैंने डाली थी और उसमें एक साखी डाली थी बहुत पुरानी, तो उसका अर्थ मैं बता रही हूँ। साखी के थी कि हड़ हड़ हाँसै कुम्हार की, माली की का खाज्या बूंट। बोली, तू के हाँसै सै कुम्हार की, ना बेरा किस कड़ बैठेगा ऊँट। बहुत गहरी साखी है, बहुत गहरा अर्थ है इसका। भाई, एक माली ने चणा बो राख्या था, अर तो माली दे था बाग में पाणी, अपनी बेटी खंदा दी उसने खेत में चणा की रुखाली। बोल्या, बेटी, चणा की रुखाली कर ले, ना बेरा कोई डांगर ढोर आ ज्यागा अर चण्या न खा ज्यागा। तो वा रुखाली बैठी थी। जड़ में था एक कुम्हार का आवा, अर वो अपना आवा तैयार कर रहा था, बासण उसमें चिणन लाग रहा था, कच्चे मटके थे मतलब, वो अंदर तै ल्यावा था। उसने अपनी बेटी बैठा दी आवे पर। न्यू बोल्या, बेटी, मैं मटका ले आऊँ अंदर से और तू इनकी रुखाली कर ले, यहाँ बैठ जा। तो उसने वो बेटी बैठा रखी थी। तो माली की जो बैठी थी ना उस खेत में चणे खाण खातर, ऊँट बड़ गया। ऊँट बड़ गया तो बेचारी छोटी लड़की थी, वा डर गई, भजा पाई कोनी उसने। तो वा खड़ी खड़ी देखे, देखे तो फिर उन कुम्हार की नू माली की साखी पर एक कटाक्ष करया। हाँसी आई उसने, वा हाँसी। उसने जो या साखी कही ना, वा हाँसी। जब माली की ने उस ताहीं या कही थी, बोली, एक के हाँसै सै कुम्हार की, ना बेरा किस कड़ बैठेगा ऊँट। तो देखो, हाँसने वाला भी और जो सुनने वाला भी, बोली ताने मारने वाला भी, कटाक्ष करने वाला भी, ये मतलब इनका कोई और ही अर्थ होता है, हमें पता नहीं होता। हमें किसी के ऊपर कटाक्ष नहीं करना चाहिए और किसी की सिचुएशन के ऊपर हमें हँसी नहीं करनी चाहिए। भाई, मालिक की करनी हुई, ऊँट ने खा लिए चणे, खूब टटड़ा गया। इब आप यूं कहोगे, टटड़ा गया के हो है, क्या न बोलो हो भाई। इब की जो जनरेशन है, शायद नहीं पता होगा उसको। ये हरियाणवी भाषा के कई वर्ड इसे हैं जो आज यूज में नहीं है, लेकिन मन्नै भाई अपनी हरियाणवी भाषा पर बहुत गर्व है। मन्नै तो अपने हरियाणा पर गर्व है। कई यूं कहवै हैं लठमार भाषा है हरियाणे की, और बढ़िया बोली कोन्या, मोटी बोली है भाई। चाहे किसी भी हो, चाहे कोई किसी बतामता हो, लेकिन हरियाणा की बोली है ना, मन्नै तो अपनी एक नंबर की लागै। टटड़ावण का अगर अपना अर्थ पूछना हो तो इसका भी मैं बता दूंगी। पहले ये सुनो। तो वो ऊँट टटड़ा के नर भाई जाके आवे कै कड़ लगा ली, बैठ गया। बैठ के भाई उसने तो खा राखे थे न चणे, अपना मारे ओला सोला पलोटा, के बा न्यू नर, के बा न्यू नर, के बा न्यू नर, के बा न्यू नर, भाई आवा का धेला ठा दिया, सारे मटके गुड़ गए। और कुम्हार की बेटी थी, वा भी डर गई। फेर वा भाजी भीतर, बोली, बाबू, बाबू, बाबू। बोली, ये के हो गया? बोल्या, बाबू, आवा का तो सारा मटका गिरा दिया। बोल्या, क्या ना? बोल्या, ऊँट आ गया। तो कुम्हार का आया इतनी बार में तो भाई उसने सारा खेल खराब कर दिया। न्यू बोल्या, ये तन्नै तो सारी मेहनत पर पाणी फेर दिया। बोली, तन्नै यो के करया? बोली, बाबू, मैं के करूँ, मैं तो बैठी थी, बैठी बैठी देखूँ थी, आके नर ऊँट बैठ के नर लोट गया। मैं आई इतने तो इसने सारा गुड़ा दिया। तो देखो, इसका यो अर्थ है, वा जब हाँसण लाग रही थी, उसने यूं नहीं पता था कि ये मेरे मटके भी गिरा सकै है, यो जो चणे खाण लाग रहा माली के खेत में यो ऊँट है। तो देखो लीला, भाई मालिक की लीला है। आज हम किसे के ऊपर हाँसां हाँ, के बेरा काल नै वा सिचुएशन हाँसण आले के ऊपर बन ज्या। देखो, हमने किसे के ऊपर भी कोई भी कटाक्ष नहीं करना चाहिए और नहीं किसी के साथ कटाक्ष में बातें करनी चाहिए, क्योंकि करने वाला भगवान है, इंसान तो सिर्फ माध्यम है। अच्छा करता है, बुरा करता है, वो उसका कर्म है। लेकिन जो बुरा करता है ना, अंदर से आत्मा उसको बताती है, आत्मा की आवाज़ भी आती है कि ये गलत है। उस समय हमें अपने मन को रोकना चाहिए और किसी के ऊपर कटाक्ष नहीं करना चाहिए। तो भाई वीडियो किसी लागी, बहनों से और भाइयों से मैं एक रिक्वेस्ट कर रही हूँ कि कमेंट करके ज़रूर बताइए, ताकि मेरा भी हौसला बढ़ता रहे। धन्यवाद।